बोलो। वाह, जय राम गिरीश भैया। अरे जय जोहार गिरीश भैया, जय जोहार। अउ का हाल चाल हे? वाह, का हाल चाल कथस जी? हम जब ले जनम ले हन, तब ले उही हड्डी उही खाल हे भैया। अच्छा, उही हड्डी उही खाल? हाँ। हाँ, हाँ। वो का हे ना, भला भाग मानुष तन पावा। हाँ, हाँ। एकरे सेती उही हड्डी उही खाल पावा। अच्छा, अच्छा। हाँ। अउ भैया, बड़ दिन के बाद दिखे, शादी वगैरह? हाँ, वो शादी होय हे ना यार। शादी होय हे? हाँ। कि नहीं होय हे? हो गे हे ना यार। अच्छा, करवा डरेस मतलब शादी? हाँ। के झन हे ता जी? मोर जी? हाँ? दू झन हे जी। आई? दू झन हे जी। तोर दू झन बाई हे भैया? अरे यार, मोर बाबू दू झन हे जी। आई? तोर दू झन बाबू हे, त कते डहर के हरस भैया? अरे यार, मोर लड़का दो हे यार। अच्छा, दो लड़का ऐसे बोलना चाहिए ना, मोर एक झन बाई हे, एक झन बाप हे, मोर दू झन लइका हे। मैं का हे, थोड़ा कंफ्यूज हो गया था ना। वो का हे, आजकल फोन में चलथे ना, लड़की लड़का वाले, "हाँ बाबू, सुन ना, चांदनी चौक में मिलबे बाबू, फोन रखत हों।" उही वाले समझ गे रहेंव गा। अच्छा। अच्छा। ए, बैग ला धर के कहाँ जात हस जी? अच्छा, ए बैग ला कथस? अरे, वो का हे ना भैया, आजकल मैं ना दवाई बेचथों, दवाई। अच्छा। हाँ। का दवाई बेचथा जी? दवाई जी, आवाज निकाले वाले। अरे, आवाज निकाले वाले घलो रथे जी? मैं सुने हूँ भाई, हाँ। पेट पीरा, हाथ गोड़ पीरा, कनिहा पीरा, अउ बवासीर के गोली भी मिलथे कहिके। वाह, तोला यकीन नहीं हो भैया, मोर कर इतना ऑर्डर आथे, दिल्ली, बॉम्बे, पूना, महाराष्ट्र, रायपुर, बड़े बड़े आदमी मोर कर आथे जी, मोर कर ऑर्डर करथे, आवाज निकाले गोली हे का भैया के। कई झन ला दे हों, आज बॉलीवुड में नाम कमाथे, छत्तीसगढ़ में नाम कमाथे जी, आवाज निकाल के, एक से एक आवाज निकाल के। का बात करथस, दवाई रखे हों मैं झोल, मोर बैग में। ये स्कूल में पढ़त रहेन तब के फेंकू हरे। अच्छा, वो दवाई के कैसे आवाज निकालथा? अरे गोली जी, ये दे। एक डब्बा कीमत भैया 3000 रुपया हे। अरे दादा रे। हाँ, एला खाबे नहीं, त एक से एक आवाज निकलही। एक ले से एक आवाज निकलथे। त जी, हमला अइसने समझेस का जी? हाँ, हाँ। हाँ, 3000 रुपया एक डब्बा के, लेबे त बता। नहीं भैया, बाद में लूहूँ, पहली हाँ। देख ले लूँ ओकर ट्राई ला। वाह, ट्राई वाले का बात हे? अब ते मोर आपसी आदमी हरस ना, बचपन के संगवारी हरस, तब मैं ह एकर ट्राई सैंपल दिखला देथों तोला, ठीक हे? हाँ, ले ए देख, दिखला। एमे पूरा बॉलीवुड, अमिताभ बच्चन, मिथुन, नाना पाटेकर, शत्रुघ्न सिन्हा, अजीत, नवाजुद्दीन सिद्दीकी, शाहरुख खान, सुनील शेट्टी, नरेंद्र मोदी, लालू प्रसाद, जेकर बोल, ओकर दवा बेचथों मैं आजकल। अच्छा। हाँ। अच्छा, निकल जाथे वो दवाई में? अरे, ओकर तो कुछ हीरो के साथ साथ बॉलीवुड के साथ कार्टून, मोटू पतलू, बबलू डब्लू, पूरा ए टू जेड, मात्र 3000 रुपया। अच्छा, अच्छा। सैंपल दिखाऊं का? दिखा ना भैया। ए, देख, एक गोली कमाल, नाना पाटेकर वाले गोली। हाँ। नाना पाटेकर। नाना पाटेकर। हाँ, अब देखबे असर बताही गोली। अच्छा। अच्छा है, प्रलयनाथ, प्रलयनाथ, प्रलयनाथ। यही 1500 की नौकरी करने वाला तुझे एक दिन 150 का कफन पहनाएगा। अच्छा है, राजिम मेला में 30 रुपया पाव जलेबी, डैकी डौका खाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा है। अउ? अउ? वाह, अमिताभ बच्चन जी, अमिताभ बच्चन के गोली। मोला अइसने समझेस का? मैं फेंकों नहीं। नमस्कार देवियों एवं सज्जनों, चलिए आइए आज खेल शुरू करते हैं इस मंच पर। तो चलिए, कौन बनेगा मंटोरा का पति? आए। अच्छा, अच्छा जी। निकलथे नहीं? एक एक करके देख, सुनील शेट्टी। अच्छा। अंजलि, अंजलि, ये क्या हो रहा है अंजलि? इतनी भीड़ क्यों है मेला में अंजलि? अंजलि, तुम मुझे भूल जाओ, ये हो नहीं सकता। और मैं तुम्हें भूल जाऊं, ये होने नहीं दूंगा अंजलि। है नहीं? अब बोलो। अरे आगे देख, चक्रवर्ती मिथुन। अरे क्या रे, माँ कसम, अरे ये जनता की अदालत है, माँ कसम, डोकरी दाई की चरणों की सौगंध। अपन आज के बाद चरणों की सौगंध खा के कहता है, माँ कसम, आज के बाद ये जल्लाद, ये शेरा प्यार का देवता बन जाएगा, कोई शक नहीं ना? मिथुन दा, अउ बोल काकर बोल। हाँ, नवाजुद्दीन सिद्दीकी। माँ कसम, बाप का, भाई का, माँ का बदला लेगा रे तेरा फैजल। नरेंद्र मोदी के सुनाओं का? ओकर थोड़ा रेट ज्यादा हे भैया, 4000 हे ओकर डब्बा के कीमत। अच्छा, 4000 हे। हाँ। अब आपसी आदमी हरस ना, हाँ। त कहात हे, हाँ। भारत माता के, भारत माता के, अरे मोर दाई हो ददा हो, ये ददा अतना भीड़ हे दाई हो, लेकिन एक बात मैं कहना चाहवत हंव, कल रात 8 बजे, कल रात 8 बजे, घबराओ मत ददा हो, अरे कुछ बंद नहीं होने वाला है। कल रात 8 बजे फिर से टीवी में सूर्यवंशम फिल्म आने वाला है। मेरे भाइयों बहनों, मेरे मित्रों, अरे का रे बघवा, हम लालू बोल रहे हैं। अरे का हमर भैंसा दूध नहीं दिया रे, तो हम काहे को दूध चाय पिलाएंगे रे बुरबकवा? अइसे जी। अइसे? हाँ, अउ बोल काकर। अरे सन्नी देओल के का? सन्नी देओल का? ये मजदूर का हाथ है कातिया, जो लोहा पिघलाकर उसका आकार बदल देता है। रुक, रुक, रुक। ये लोहा के हरे। हाँ। एला बदल के देखा। वाह, कइसे बात करथस जी? वो सन्नी देओल बोल रहिस त मैं बोल परेंव, ये 2.5 किलो कहाथस, अजीब बात करथस। अब देख, कार्टून मन के देख, कार्टून के सुनबे? हाँ। मोटू पतलू। बबलू डब्लू, एक गोली। आइडिया मोटू, ये क्या हो रहा है? अरे मोटू, कुछ करो। अरे मुझे राजिम मेला में मेला घूमने जाना है और इतनी भीड़ में मैं कैसे घूमूं? अरे मोटू, कुछ करो। अरे बड़े भैया, खाली पेट दिमाग की बत्ती नहीं जलती है। अरे पहले मेरे लिए गर्मा गर्म समोसा लाओ, फिर मैं तुम्हें राजिम मेला घुमाता हूँ। ओ यार कसम मेरे मरीजों की यार, ओए मैं डॉक्टर झटका यार, ओ भाई मेरे यार, मेरे मोटू, मेरे पतलू यार, ओए राजिम मेला जाना यार, लेकिन मिर्ची भजिया मत खाना यार, क्योंकि तुम्हारा पेट गुड़गुड़ाएगा यार, तो कसम मेरे मरीजों की यार, पानी नहीं मिलेगा यार धोने के लिए यार। उड़ी बाबा, हमको 20 साल का तजुर्बा राजिम मेला घूमने का। हम डॉक्टर झटका बोलता। मोटू पतलू, तुम कहाँ हो? जल्दी आओ। अबे जान बनेगा जान। अरे जान बनेगा जान। अरे नंबर 1, नंबर 2। अरे मेरे लिए आगू म चटई बिछा के रखो रे, माँ कसम दाई की रे। मुझे छैला बाबू का प्रोग्राम देखने जाना है रे बाबा। ओ यार। यम्मा, यम्मा भारत माता की कसम। यम्मा चिंगम के चंगुल से बचना नामुमकिन। यम्मा बोले तो इम्पॉसिबल। यम्मा कोई पॉकेट नहीं मारेगा, वरना चिंगम के हवालात से कोई नहीं बचेगा। यम्मा मोटू पतलू। यम्मा। ऐसा गोली बेचथों मैं बना के, हाँ। का बात करथस बबलू डब्लू? गंदे बदबूदार वाले, मैं लकड़ियां नहीं बेचूंगा तो क्या खाऊंगा? भाई, भाई, ये क्या हो रहा है भाई? भाई, कुछ करो भाई, लक्कड़ हमारी जंगल की लकड़ियों को काट काट के ले जा रहा है भाई, हम कहाँ रहेंगे भाई? कुछ करो भाई। ओए डब्लू, डब्लू रुक जा तू, मैं लक्का को मजा चखा के रहूंगा, काट डालूंगा, पाट डालूंगा, तोड़ डालूंगा, और मैं कहूंगा लकड़ियां काटा नहीं करते, पर्यावरण की रक्षा कैसे होगी? भाई, भाई, जल्दी समझाओ भाई, छैला बाबू का प्रोग्राम देखने जाना है भाई। अच्छा जी। ऐसे गोली बेचथों जी, मैं फेंकों नहीं है। चाहिए तो बोल, 3000 एक डब्बा कीमत। अच्छा, गुलशन गुरुआ के निकाल तो जी। अरे गुलशन गुरुआ के? हाँ। भैया ओकर रेट ज्यादा है, 4000 से 4500। देखा था। शंकर बिहारी नाम है मेरा। गाना गाने से पहले पान खा लो। इंटरनेशनल शिकारी शंकर बिहारी। सुने, ए, हमन बाते बात भुला गेन भैया। चल, मड़ई जाए बर निकले रहेन का? हमन तो मेला जाए बर निकले हन भैया। त चल, मड़ई डहर जाबो, मेला घूमथन, है ना? पैसा धरेस? या, मोर कर तो पैसा नहीं है भाई। हाँ, अरे मोर कर पैसा नहीं, त एक आध झन मुर्गा फंसाथन। हाँ। हाँ, त चल, उही डहर देख, उही डहर देख। मड़ई जाबे त का लेबे भाई? मैं पोकलेन लूहूँ, बड़े वाले। अउ पोकलेन में कैसे करबे भाई? बड़े बड़े बिल्डिंग दिखत तेला फोड़हूँ पोकलेन में। अच्छा। अउ ते का लेबे भैया? मैं तो उल्डे वाला ट्रैक्टर लूहूँ भैया। ट्रैक्टर ला का करबे? तोर पोकलेन ह खनही तेला जोर जोर के फेंकहूँ भैया। हाँ, फेंकू आदमी, चल, जल्दी चल। जनम के फेंकू।